सजनवा ए सखिया केतना के गोड़ टूटल केतना नैहरा में रहती त झार के उठैती नैहरा में रहती त झार के उठैती नैहरा में लागेला सारा मामा गिरल बा सजनवा ए सखिया कि नैहरा में लागेला सारा मामा त गिरल बा सजनवा ए सखी साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए ससुरा में रहती त झार के उठैती ससुरा में रहती त झार के उठैती नैहरा में लगला सारा मामा त गिरल बा सजनवा ए सखी नैहरा में लगला सारा मामा त गिरल बा सजनवा ए सखी सेंठ के सीसी ढर कवनी सहर गम कवनी ए सखिया सेंठ के सीसी गम कवनी सहर गम कवनी ए सखिया ए कन्या क्या दीदी अरे है कैसे गीतिया ह कौन है कि नया चार्जर नया मोबाइल किन दिए राजा जी नया चार्जर नया मोबाइल किन दिए राजा जी होते सवेरे मम्मी जी से बातें कर दिए राजा जी होते सवेरे मम्मी जी से बात कर दिए नया चार्जर नया मोबाइल किन दिए राजा जी नया चार्जर नया मोबाइल किन दिए राजा जी होते सवेरे मम्मी जी से बात कर दिए राजा जी होते सवेरे मम्मी जी से बात कर दिए नया चार्जर नया मोबाइल किन दिए राजा जी नया चार्जर नया मोबाइल किन दिए राजा जी होते सवेरे भाभी जी से बात करा दिए राजा जी होते सवेरे भाभी जी से बात करा दिए राजा जी होते सवेरे दीदी जी से बात करा दिए राजा जी आइल बा होला जाइल बा आइल बा होला जाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा बिना गौने बलमुआ आइल बा आधी रात सैया भात मांगे आधी रात सैया भात मांगे तसला के भात ओराइल बा बिना गौने बलमुआ आइल बा बिना गौने बलमुआ आइल बा आइल बा होला जाइल बा आइल बा होला जाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा बिना गौने बलमुआ आइल बा लुंगी में लुटी समाइल बा बिना गौने बलमुआ
जब से भइनी हम हीरो हमारा शौक हो खता जब से भइनी हम हीरो हमारा शौक हो खता आ सब हीरोइन लोग के लइका धक्का धक हो खता सब हीरोइन लोग के लइका धक्का धक हो जब से भइनी हम हीरो हमारा शौक हो खता जब से भइनी हम हीरो हमारा शौक हो खता त सब हीरोइन लोग के लइका धक्का धक हो खता सब हीरोइन लोग के लइका धक्का धक हो खता। नमस्ते प्रणाम, हमारी भोजपुरिया भौजी पुष्पा सिंह। तो वीडियो बना के ये संदेश रहे तो देखनी है कि कैसा उनके झूमर गा के घर में नचनी है जा, कैसे प्यार दुलार अपन देते रहे जा भोजपुरिया भौजी चैनल पे। एक साथ कर लेते हैं जब अगले वीडियो में फिर से मिलना चाहिए। जब वीडियो अच्छा लगा तो दिल से लाइक करो। यदि रोहिणी के चैनल पर नया हो तो प्लीज और सबके अपन चैनल बा भोजपुरिया भौजी ओकरा के दिल से सब्सक्राइब करो। सबसे पहले वीडियो को नोटिफिकेशन लास्ट में बाय बाय।